तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो संगवारी हो, जैसे कि आप मन ला पता है, मैं हा अपन घर आ हों, हमर गांव तेंदूकोना, मतलब मोर मइके, मोर घर। त संगवारी हो, मोर से मिले बर ओदे नोनी मन आए रहिसे, भैया अउ नोनी ह बागबाहरा हरे। तो ओमन ह अमलेश भैया कना जाबो बोलिसे, तो मैं भी कभी अमलेश भैया कना नहीं गे हूँ, काबर कि हमर पति देव हमला कभी लेके नहीं गे हे। मतलब शूट में ही टाइम नहीं मिलत रहिसे, शूट से टाइम नहीं मिलत रहिसे, तो कभी मैं अमलेश भैया के पास नहीं गे हूँ। अमलेश भैया भले हमारे यहाँ कईयो बार आ गए हे और भैया से भी कईयो बार मिल चुके हैं, लेकिन आज भैया कना मिले जाथन हमन सब कोई, पूरा फैमिली। तो देखथन काबर कि अभी भैया कैसे होही, तो मिल के आ जाथन। और मैं अभी घर आ हों तो यही तरफ से हमन ला पास पड़ही, कामराज यहाँ से बहुत पास पड़थे, तो मिल के आ जाबो भैया से। और मैं घर जाऊँ तो पता नहीं कब मिल पाऊँ भैया से, तो बुबू मोला तो कभी लेके जाए नहीं, शूट से ही हमन ला टाइम नहीं मिले। तो आज भैया कना जाथन, भैया से मिल लेबो। अउ अभी आप मन देखे हो पोस्टर के चलते बेचारा भैया ला सब कोई कैसे ट्रोल करत हे, जबकि भैया के कुछ गलती नहीं है। भैया तो इतना अच्छा इंसान हरे ना, जे जे मन मिले होही, ओमन भैया ला अच्छा तरीका से जानत होही, भैया कितना मस्त हरे। और जितना मतलब जैसी बाहर है ना, वैसी अंदर ही है, एकदम मतलब मस्त, एकदम खुला दिल के आदमी हरे भैया, एकदम मस्त आदमी हरे भैया। तो भैया से मिले जाथन हमन ह, अउ आत अमलेश भैया, तो रुकना। रो धो के नाक वाक ला मत बोहा भाई, अच्छा नहीं लगे, मैं तोर बहनी हरों, तो इसने नहीं देख सकूँ। त संगवारी हो, भैया घर में रही कि नहीं पता नहीं, फिर भी से जात हन। और ऐसे तो भैया नंबर वंबर नहीं चलाए करके ऐसे फ़ोन करके जाते हैं, तो ऐसे फ़ोन भी करते हैं तो नहीं हूँ करके बोलतीस, करके अभी आप मन समझ सकते हो कैसे होही भैया बेचारा ह। तो सिचुएशन ही ऐसे है ना, तो काकरो से बात करे के ही नहीं भैया ह। तो हमन जात हन पूरा फैमिली और सब कोई जात हन, मोर बहन जात हे, मम्मी जात हे, नोनी जात हे, सब कोई जात हन हमन ह। और भैया मन ह इको में आए हे, मोर से मिले आ रहिस हमर गाँव तेंदूकोना, तो ओकरे मन साथ में जात हूँ। तो संगवारी ब्लॉग में बने रहू। अब पता नहीं भैया होही कि नहीं, किस्मत होही अगर भैया से मिल लेबो। और पहली बार मैं ओकर घर जात हूँ, कभी नहीं गे हूँ, मोर पहली बार हरे। बहुत दिन हो गए भैया से मिले भी नहीं हो, तो मिलना भी हो जाई यही बहाने। मस्त भैया दीदी मन आइसे, तो ओकर मन साथ में यहाँ जात हमर भैया यहाँ। और कामराज तो हमर गाँव से बहुत पास पड़थे संगवारी हो, तो ये हमन सब कोई जात हन। और बाकी ब्लॉग में बने रहो, पता नहीं भैया घर में रही कि नहीं रही, अगर किस्मत होही तो भैया से मिल लेबो, और नहीं होही तो पूरा फैमिली से मिल लेबो। माँ मन तो होही, माँ भाभी मन सब कोई, तो सब कोई से मिल लेबो हमन ह। मम्मी मन जात हे, आप मन सबको दिखात हो, तो दोनों नोनी भी जात हे। कैसे नोनी, भैया से मिले बर खुश हस? त भैया ह रोवत हे, ओकर नाक कान ला पोंछबो, ठीक है? भैया तो इसने मत रोए कर भाई, ना जी, तोला देख के देख भैया ह रोवत हे दे। त आत हन भैया हमन तोर कना, ठीक है? त किस्मत होही तो हम भैया मिल जाही मस्त, और नहीं मिली त फिर हमन रुके रहबो घर में, कब तक नहीं है, कैसे नोनी? हाँ। है ना नोनी? कब तक नहीं मिली भैया? पूरा तक नहीं, जब तक नहीं तब तक। रे चला हम लोग भी ठीक है। हाँ, ढीठ है हम लोग। अब होही कि नहीं होही पता नहीं, करके नंबर वंबर नहीं चलाए भैया, फोन नहीं रखे। तो संगवारी हो, यही दीदी भैया मन आ हे मोर से मिले बर, हमर घर, हमर तेंदूकोना। तो इकरे मन के साथ जात हव, इखर गाड़ी में देख सकत हव। अउ मोर मम्मी जात हे, नोनी जात हे, मतलब पूरा हमन माई पिल्ला जाथन हमर भैया के यहाँ। तो संगवारी हो, हमन अभी आहन दीदी का बागबाहरा। अरे, मन थक लागे संगवारी हो, बिचारी मन का हे, रेंगत रेंगत आहे ना, ना? अउ हमन हा गाड़ी में आहन भाई, बिचारी मन रेंगत रेंगत आहे। दीदी। लगिस नहीं? लाइस नहीं। हाँ, लाइस नहीं। त अमलेश भैया ल तो कहे रहे भाई, गाड़ी भेज देबे कि, त नहीं भेजिस हे ना भैया। पर्सनल अपन बहिनी भेजे भाई, अब मैं हा गोदल्ली लाडली बहिनी ओकर, मोटो बहिनी। चल ठीक है। देखे भैया, तोला धमकी देथे, नजर नजर में धमकी देथे, तोला सोच ले, देख ले, तोरे बहिनी ह तोला धमकी देथे। देख लूँ। देख लूँ काहत भैया, बोलते देख लेबे। तोला देखूँ काहत भैया, तोला देखे नहीं है। पूरा तोर बा भैया, पूरा रेमा टेमा धर के आवत हे मन हा, सुरुक सुरुक करत करत। त संगवारी हो, हमन ह एदे बागबाहरा में बन, अउ वही दे चंडी मंदिर के पहाड़, ये कथूंगा चंडी माता मंदिर, वही दे पहाड़। धूप हे, कत्ता टाइम जाबो हमन वहाँ घर में टाइम लगा देन, अब दीदी मन ह टाइम लगात हे। तो संगवारी हो, आप जम्मो संगवारी मन ला गणतंत्र दिवस के हार्दिक शुभकामनाएं। 76वां गणतंत्र दिवस हरे, आप मन ला पता है कि नहीं? चल भैया। वीडियो में हूँ आज। जय जोहार करिस भैया। जय जोहार संगवारी हो। वीडियो देख लो। मोला देखते रहथे मोर घटिया थोतना ला। अरे दे, नोनी। जय जोहार। हम घर ले हमन ला एमन किडनैप करके लाने हे, देख सकते संगवारी हो ना। हमर कुछ होही ना, त ए दे, कहूँ मन अच्छा चिन्ह ले रहो ना, ए दे, चिन्ह ले रहो ना, ठीक है। किडनैप करके लाने हे हमन ला पूरा हमर घर ले जिंदा। नोनी, हाँ। हमन निकलत हन। पापा, तोर गेट। तुमन नहीं जा, तुमन घर में रहू। त संगवारी हो, हमन ह चंडी पहुँचने वाला हन। ये हरे चंडी जाए के रास्ता, अउ हमन ह यही तरफ से जात हन, बागबाहरा से चंडी होके, काबर कि भैया मन बागबाहरा में ही रथे। ए भैया मन ह, अमलेश भैया मन तो कामराज में रथे। त संगवारी हो, हमन तो पहुँच गेन छुरा, लेकिन सब कोई हमन ला आथे कि डर्रा के सब लुकाए हे। अब सकल से नोनी मन ह, हे दिखथे ना चोर, त सब डर्रा के अपन अपन घर में घुसर गे। सकल से लोग चोर दिख रहे हैं, देखो। डाकू डाल जात हन ना। डाकू डाल। फ्लाइट है कहाँ है? इधर चना फूटेगा भैया, लेबे तो। कहाँ पे? चना फूट के दीवानी। सामने वाला धनिया पत्ती। चना फूट खावे। वो दे केला हे बे, ये साइड हे। ये दे, साइड में केला है। चना फूट देख के खुश हो संगवारी हो, हरा हरा दिखत ना, वाओ। फूल लगन खावे ते हाँ। देखे हो कोई लेके आता खुश हो, देखो। ए हाँ, चना बूट पर खुश हो जाथे। चना बूट हवे हे। मटर। और कुछ नहीं चाहिए खाए बर, बस चना बूट और मटर चाहिए 12 महीना। अगर 12 महीना मिलतिस तो 12 महीना खातिस। 5 किलो दे देबे तो नहीं लेते। नहीं ले, सब बेचा के जा। बेचा के। सब ले लो। वाह। चलो उतरो। पूरा पसीना पसीना हो गया। चल हमन आथन लेके। अतनी का ना संगवारी हो साफ सुथरा। कल खाई दीदी अकेला ना दी। त संगवारी हमन आ गे हन छुरा, हमन केला ले बर जात हन। और यहाँ आके मोर बहुत लागी पूरा। हाँ? तो हमन लेथन केला। हाँ? बस भैया। केला मिलिस का कल बा चौथा? त संगवारी हमन ले इहे मिलिस हे बच्चू हा, त हमन एला केला खवा। ए ले। चलो। अच्छा। त संगवारी हो, नोनी ला 1 किलो हा पूर नइ अइसे तऊ लेथों, करके थोड़ा सा हमर नोनी हा रही हरे ना। एकर बर। एकर होई, अउ कुछ चीज बने। केला है ना, फल वाले ला नहीं खाना है, सिर्फ एल खाना है। धर तो चना बूट। सोवन बिल्कुल डाल के धर तो जी। नहीं। नहीं, नहीं बांधी। वो का झूरी? तो संगवारी, हमन कामराज के रास्ता में ले आ गे हन। यहाँ से 9 किलोमीटर है ना भैया? हाँ। त संगवारी, ये वही जंगल हरे जहाँ पे हंडा मूवी शूटिंग होए रिसे, जहाँ पे भैया मन ह हंडा खोजे बर जाथे सब कोई। त ये वही जंगल हरे, आप मन देख सकथव। हमन भैया के गांव पहुंचने ही वाला हन, जस्ट। त संगवारी हो, हमन भैया के गांव कामराज पहुंच चुके हन अउ ये हरे भैया के घर। मोला एकदम अजीब से लागत है, पता नहीं कैसे फील है। कैसे लागत ना? हाँ। हाँ? पता नहीं, अजीब से फील अजीब से लागत। अजीब से फीलिंग्स। कैसे लागत, पता नहीं कैसे। त संगवारी हो, जब भैया के घर के पास पहुँचे ना, तो मोला अजीब से लगत रहिसे। मतलब भैया के जब से वो वीडियो ला देखे रहे ना, भैया जो डाले रहिसे, इंडस्ट्री ला छोड़त हूँ, कभी मूवी नहीं करूँ करके, और रोवत रहिसे, तो मोला अच्छा नहीं लगत रहिसे तब से। और घर के पास आ हूँ तो एकदम अजीब से बेचैनी बेचैनी से महसूस होइसे, तो वही ला बोलत रहे हूँ, अच्छा नहीं लगत है। भैया के घर में आने, पता नहीं अजीब से लगत है। हमर ड्राइवर मन के काम है। त संगवारी हो, अभी पाँव परत हन, तेहा अमलेश भैया यहाँ के पापा हरे, अउ मैं ह पूरा भोकवा गे हूँ, भैया यहाँ पहली बार आए हूँ त। अउ सबसे आप मन ला मिलात हूँ। पहले देख सकत हो कितना मस्त सजा है, एकदम प्यारा से भैया के घर है, एकदम मस्त लगत है। पूरा हॉल में आहू तो आप मन ह पूरा भैया के जितना सारा फोटो है मस्त मस्त, जितना सब गिफ्ट करे, पेंटिंग करके दे रथे ना, सब पूरा हॉल में लगे है। अउ अंशु, रियो, सबके फोटो मन हेवे मस्त। पापा भी पूरा पेंटिंग कर करके पूरा चिपकाए दीवाल मन में। देखो ना संगवारी हो, एकदम प्यारा लगत हे। अंशु, अंशु, अंशु बेटा। ए बेटू, सोया बेटा। भाभी। तो बढ़िया। हाँ। रियो। एक मिनट, चॉकलेट। चॉकलेट। ये ले भैया, भाभी। आ जाओ बेटा, अब आएगा ना मेरे पास बेटा। आ जाओ बेटा, आ जाओ, आ जाओ, आ जाओ, आ जाओ, आ जाओ। प्रणाम बेटा। तेरे भाई की है, उनका। ए रे, हमर रियो बेटा। नितेश नहीं है? हाँ? नितेश भाई? नहीं है भैया, मैं हा ना घर आ रहे हों ना। अच्छा। तो ये तरफ से मन हम भाई दीदी मन मस्त मिला रही से। हाँ। हाँ, तेकरे में साथ आ। रियो बेटा, अंशु सोए। भैया कहाँ गए? वो थोड़ा इसके रूम में बाहर निकल गए। हाँ। त जैसे कि आप मन ल मैं बता रहे हूँ संगवारी हो, मोला अच्छा नहीं लगत हे करके, तो अमलेश भैया घर में नहीं हे। आप मन ल मैं बोले रहे हूँ किस्मत होही तो अमलेश भैया मिलही करके, तो अमलेश भैया घर में नहीं हे। मोला शुरू से ही अच्छा नहीं लगत रहिस हे और भैया भी एकदम उदास हे, तो भैया से मिलना चाहत रहे हूँ मैं, लेकिन भैया घर में नहीं हे। तो इसी वजह से घर में कोई कोई मिले ही करके वो घर में नहीं हे, करके वो एकांत जगह में ही रहना चाहत रहिस हे, अकेला रहना चाहत रहिस हे कुछ टाइम के लिए। तो घर में नहीं हे भैया, कहीं बाहर चले गए हे, अभी 2-4 दिन बाद आही। तो नहीं, छोटे तो लेकर। हाँ, छोटे पापा। हाँ, छोटे। अरे मम्मी, अरे, ओ दे, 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 मम्मी। त्योहार ही लगे। हाँ, मन आ गए। वो बर्थडे दिन भी आ रहे हैं। 3-4 लाख तो हो गए। त संगवारी हो, मैं हा भैया के फोटो मन ल ही निहारत रहे हूँ, काबर कि एकदम मस्त पेंटिंग हे, बहुत प्यारा लगत हे। और एला पापा खुद अपन हाथ से बनाए हे, पापा बतात रहिस हे। तो कितना प्यारा प्यारा हे, देखो ना। और कोई कोई गिफ्ट भी करे हे, ते मन हेवे। और एकदम मस्त सजाए हे भैया मन अपन घर ला, भैया पापा मन हा। कहाँ है नितेश भैया, कहाँ है? हाँ? नितेश भैया? कहाँ भाभी, नहीं आए हुआ? मैं घर तरफ से आए थे ना, इसीलिए। अच्छा, मायके से? हाँ। कब से गए रहे? कब से गए रहे? 21 तारीख के आहूँ, मेला बर आए रहे हूँ। कहाँ है मायके? हाँ, ये तो पापा तेंदुकोना, बागबाहरा। ये वाला, सराईपाली वाला। हाँ, हाँ। ओ, कहाँ के मेला? कहाँ के मेला? मेला तेंदुकोना होइस हे। अच्छा, तेंदुकोना में। हाँ, तो वहीं आए रहे हूँ। हाँ, तो मैं डांस हम भी देखे बर नहीं गए, एकदम ठंड रहिस हे। रियो, मस्त दिखत ना? तो कत्ता बेर के गए भैया मन? पता नहीं कितना टाइम के, मैं भी तो अभी भी आया हूँ। सब जगह इसने चल रहे थे भैया रियो? नहीं, सब जगह नहीं है, तोर कर पीछे चल रही, पता नहीं लगा। हाँ बेटा, ये मोर ठंड में जा सकता ना बेटा। तो पता नहीं तोर कर चल रही। रोते नहीं जाए। दूसर कर जाबे च नहीं करे हो। हाँ। हाँ। ए, डैडी मोर बेटी मोर ना आगे ना बेटा। ए, देख तो बेटा। टीवी देख आगे। टीवी देख मोर बेटा। ये इतनी पुराना घर है का पापा? हाँ। नहीं। नहीं, नहीं। हाँ। छोटे से हूँ। चला, अंदर चल, अंदर चल। एक लाइट ला जात ना नहीं। कॉल आत पापा के। हाँ। ले, बिना लाइट के दिखत ना। ये मेरे भैया वीडियो वीडियो बनाते हैं, ये देखो दिखा। ये बनाना है। हाँ, आवत हूँ, आवत हूँ। ना? दीदी मोर सोए वाला बना दे, साल ओढ़ के सोए रही तो। नहीं। ले जाए ला मैं आवत हूँ ना। सब पड़े हैं सुबह से। नहीं, भाभी करें ना। तो वो कह कथे कहीं जा है। कहीं जा है का घूमे का मिले से। उड़ीसा साइड। दादा। अचानक वाला होगी, अचानक वाला तुम बना दो। किचन ये बनाथो भाभी? नहीं, नहीं, किचन यहाँ हवे, ओकरे उकरा बनाथो। छोटे से हवे किचन। बर्तन उर्तन नहीं रखता? हाँ, एकर बर्तन उर्तन रखो। और सब पड़े हे, सुबह से हे करे, फिर आदमी सुबह से आदमी मन मिले बर आत हे। तो फिर वही बिजी हवों, तो कल तो मैं रायपुर ले आ हूँ। तिल का। ले देख के टांगड़ू ला। आ तो मैं पहूँ। भाभी काय कहाथे? आप हाँ। रो दी। देख भाभी मोर के नाक मस्त। पहचान डरिस। ना, ना, मतलब सबसे मिल जाथे हो। मोर बेटी रे। छोटे रहिस हे तो थोड़ा एवे रहिस हे। नहीं मिले। एकदम अच्छा लगता है। अभी सो के उठिस हे, झंडा फहरा कैसे फिर सो गे। रिया भी गे रहिस हे। हाँ, ये दे जस्ट सामने स्कूल हे, आंगनबाड़ी हे, सब एक साथ होथे। सुबह से हमन स्कूल के लिए अभी मन अंशु सोए? हाँ? रंगोली एकर स्कूल के पूरा कार्यकर्ता हमन, हमें मन रथा रंगोली वंगोली। तो भैया कत्ता में रही भाभी? नहीं है, अभी 3-4 दिन नहीं आए। ये दद्दा। सही में तो कम से कम मोला तो बता भाभी, सही से बता कहाँ नहीं, मजाक नहीं है। हाँ? गाड़ी नहीं है, पूरा बैग वैग पे है, सामान लेके गए हैं। तो कहाँ गए, गए कहाँ है? उड़ीसा साइड जाबो बोली नहीं, मैं भी, मोला भी पता नहीं है। 3-4 दिन थोड़ा फ्री हो गया हूँ। उधर लुकाए उकाए है? नहीं, थोड़ा ढूंढ लेते हैं। लुकाए बेटा पापा घर में। बता दीजिए। लुकाए पापा घर में। घूमो गइस ना? हूँ कहा देखो, हूँ कहा। अब रुक, छत खोज, खोज तो चल तो खोज तो। लुकाए है, गलती से मिल गई सजा। भैया। नहीं होही, कहाँ गए? भैया। झूठ बोल हूँ भाई। काय के थोड़ी कही हो? हाँ? काय के थोड़ी कही? आना रहिते तो तीन बनी आज बता दी। तो नहीं। त संगवारी हो देख सकथो, भैया ह घर में नइ हे, अउ हमन तो मिलतेच रथन बुब्बू में, अउ नोनी भी मिल ले हे, तो हमन तो मिलतेच रथन। लेकिन जो हमर साथ में आए हे भैया अउ दीदी मन ह, जो बागबाहरा के, ओमन ह यहाँ, भैया यहाँ छः बार आ चुके हे, लेकिन छः बार में एक बार भी भैया से नइ मिले हे, तो मोला बहुत ज़्यादा बुरा लगत हे। लेकिन सबसे ज़्यादा मोला बुरा लगत हे, काबर कि मैं ओ वीडियो ला देखे रहेंव, तब से मोला अजीब से लगत रहिस हे। और जब भैया के घर में पहुँचेंव ना, तब अउ बेकार लगे लगिस मोला, अच्छा नहीं लगिस हे। तो पता नहीं कैसे अजीब से लगत रहिस मोला, एकदम बेचैनी बेचैनी। तो भैया नहीं हे ना, तो भैया ला नहीं देखे हन, तो एकदम अजीब से लगत हे। भैया रहतिस ना, तो थोड़ा बहुत अच्छा लगतिस, भैया नहीं तो एकदम सूना सूना अजीब से लगत हे। माना कि मैं पहली बार भैया के घर में आ हूँ, फिर भी मोला एकदम अजीब से लगत हे, काबर कि भैया नहीं है ना घर में। रहतिस तो मस्त बातचीत करतेन भैया के साथ, तो भैया के मन भी हल्का लगतिस, लेकिन भैया ही घर में नहीं है। तो यही हरे संगवारी हो भैया के घर, देख सकत हो। यही पास भैया पूरा शूट वूट करथे, देखे हो ना, पूरा घर में बेचारा घूम घूम के वीडियो बनाथे। पूरा भैया अकेला ही माँ, बाप, भाई, बहन सबके किरदार निभाथे। तो संगवारी हो, आप मन ला मैं यहाँ हमर भैया के घर ला दिखात हूँ। और ये भैया के पुराना घर हरे, नया घर सामने हरे, और ये पुराना घर साइड आप मन ला मैं लेगत हूँ। ये पापा काम करत हे। नहीं, फोटो फ्रेम नहीं करत हूँ। ये काय करत हे पापा? फोटो फ्रेम नहीं करत। अच्छा, फ्रेम करथे पापा ते? हाँ। ये फोटो भी खींचता हूँ। तो मतलब अपने इच्छा करे सब लगा दे, मन के ला, घर के ला। मतलब ते करे पापा, जो हॉल में टंगा है। हाँ। ये दिखा देते नहीं। तो संगवारी हो, पापा देखो। भैया तो हरे छे सुपर हीरो, सुपरस्टार, पापा भी हरे। तब पापा रही तो ओकर बेटा। हाँ, पापा हेबे तबे भैया हेबे गा, आप समझ आई। तब फोटो भी खींचता पापा? मैं ते 40-45 साल के फोटोग्राफर हूँ। थोड़ी है। बोला देख देख के हम ले सब पूरा हे करे, पर दुकान खोल ले। मैं अच्छा से छोटे। हाँ। खात हे, मिट्ठू खात हे। मिट्ठू भी? हाँ, वो देख। पाके नहीं है। जाम खात हस सही? हाँ, एकदम मस्त लगथे। जाम खाथे, देख सकथो संगवारी हो। ये देख, ये देख, ये देख, देख। दांत वात नहीं है, देखना दीदी, जीभ बस में, ओकर जीभ ला देखना, कीरा कस ना। खा सकत हे? खाथे। त देख सकथव संगवारी हो, यही हरे हमर भैया के घर। और ये दे ओकर बारी, जहाँ पे जाम हे मस्त, और माँ ह सब्जी वब्जी भी लगा हे। आप मन ला मैं दिखात हव घूम घूम के। अउ देख सकथव, ये पालक भाजी लगा हे माँ ह, लाल भाजी भी लगा हे और सेमी भी हे। और आप मन ला टंकी दिखात हव, जहाँ पे भैया ह शूट करथे। और यह नारियल पेड़ हरे शायद, नारियल पेड़ हरे। और ये वही टंकी हरे संगवारी हो, जहाँ पे भैया ह शूट करे रहिस हे। आप मन देखे हो कॉमेडी वीडियो, आप मन ह तो सबो ला देखत हो, है नी, भैया के ला। तो यहीं पे शूट करथे। और ये दे पुराना घर हरे भैया के। भैया हमेशा यहीं पास शूट करथे। आप मन देखे हो संगवारी हो, भागे वाला सीन होथे और पुराना घर वाला जो सीन करथे, कॉमेडी वीडियो बनाथे, यहीं पास भैया शूट करथे हमेशा। त संगवारी हो, देख सकथो पापा कितना मेहनती हरे। पापा इतना मेहनती हरे, ओकरे सेती ओकर बेटा भी एकदम मेहनती हरे, मतलब भैया ह। तो पापा इतना टैलेंटेड हे, तो जाहिर सी बात है ओकर बेटा तो रहबे करी, है नी। टीका मन जग नहीं जात पापा, मैं जावे होता। आके बुलात त नहीं जात। हाँ? ओ देख तो बेटा, ओ दे, ओ दे। रियो। ओ दे बेटा, ओ दे रियो। तीनों झन खेल ले, तीनों झन खेल मस्त। अब फोटो खींच तो नहीं। टोरे नहीं सकत आँखी वाँखी मूंद के। खाना नहीं, ऐसे। अब्बड़ चना बुट का था तो। छील के दे दे भाभी। वो खा डारथे, जान डारथे। फेंका गे। दाना कति कोति फेंकाइस ओ छिलिस ते। दाना फेंका गे छिलिस ते। वाला एक ठा रोल करे हे इहिचे। हाँ, इही। अच्छा, हाँ, हाँ, हाँ। ओकर घर वाली हे, मैं करही फेंक के मारथे। हाँ, हाँ, हाँ। पीछे से करही। वो पिक्चर ही तो देखो ना। ए, कति वाला पापा? भुइयां 2? हैं? अच्छा। एकदम ध्यान से, हाँ? ध्यान से छीलत। ए, दे गिर जाथे। वो तो गिर जाथे, के ठो फेंका गे। हाँ? के ठो फेंका गे, कति कति। अरे, ये तो ना। ओ दे ओकर पैर कना एक ठो। ओ दे ओकर पैर कना ही नीचे। तो खूब नहीं आ रहे थे। हाँ, नहीं आ रहे पापा। हेल कहाँ बुब्बू ला? भैया बिगाड़ी दे, लानबे नोनी ला अकेला आथा ऐसे के। तो हाव भैया, हाव भैया बस कहा है, शूटिंगे में भुला जाए। गाड़ी दो मैं, हम नहीं लेकर भैया खा के। बेटा, अंशु चॉकलेट देबो तो नहीं देन? अंशु चॉकलेट देबो? हैं? देख तो बेटा, एक ठो देबो धुन दू ठो देबो? दू ठो। दू ठो? दू ठो किसे? दू ठो देबो? अउ ओ जो ए नोनी ला? मोला। देबो? देबो तो नहीं बेटी? नहीं कर। तो तेरी सूरत पे कहा ना बेटा। अउ दे कैमरामैन दीदी ला। देबो ला? ये चना बुट ला दिस ना दीदी ह तोला। देबो? नहीं देस मोला। मैं खा दो बेटा एक ठो ला। गोठियात होही ना पापा बड़े। माँ, माँ, पापा, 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 माँ। माँ, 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 माँ। जानू अनु ही कहा थे कसनी। तो संगवारी, ये मेरे भैया शूट करथे, ओ दे भैरा का काला करे हे बच्चे। उलट के हो, ते कपड़ा मन टंगा हे कि। हमें खाना बनाथे। ये का है? ओ टमाटर। ये चूल्हा में भैया शूट करथे, खाना बनाथे। वही, वही। त संगवारी हो, ए हरे भैया भाभी के रूम, अउ भाभी ह मना करत रहिसे कि रूम के वीडियो मत बनाओ करके, काबर कि जतर खतर पड़े हे करके। अउ वैसे नहीं पड़े संगवारी हो जतर खतर, अउ लइका मन जिहाँ रही तो यहाँ तो वैसे ही होबेच करी, है नी। त भैया भाभी मन ह रायपुर से बस एक ही दिन होय रहिसे आए, त थकान महसूस होथे, है नी, उतना दूर से आए रहिसे, तो साफ सफाई कहाँ कर पातिस। तो जहाँ लइका रथे संगवारी हो, ओ घर ला जितना भी जतन के रखो, चोरो बोरो हो जाथे, है नी। वैसे कहाँ चोरो बोरो लगत, ठीक तो लगत भैया भाभी के रूम, मस्त है ना संगवारी हो। चढ़बे तहन कति टोरबे, दिखते नहीं है। त भाभी हा जाम गिरात संगवारी हो। तिलिंगी धान हे भाभी, ओती ऊपर धान पाके मस्त दिखत धुरिया ले। ये 12 महीना चलथे। हाँ। हाँ, जस्ट ये पाकत जाही, फिर छोटे छोटे फिर फूलत जाही। हाँ। हाँ, भाजी, हाँ, पालक भाजी। तो भाजी तो नहीं खाए का? भाभी, भाजी तो नहीं खाए का? तो का खाथे? नहीं? काय खाथे? नहीं खाए की का? तुहा का नहीं खाए का? पापा कहात रहिस जी। भाजी तोला पसंद हे धुनी भाभी? हैं? अच्छा लगथे ना भाजी ह? त संगवारी हो, भैया कहात रहिस ना, इंटरव्यू देखे हो कि नहीं आप मन ह? त बोलत रहिस ना कि बिना मेकअप के मस्त रहिथे करके, त ए हरे हमर भाभी देख। अउ हमन तो पुट्टी लगा कहन, त मस्त अपन दिखत हन, भैया सही कहात रहिस। त ओकरे बर मैं भैया ला भरे बर आए रहेंव, लेकिन ओहा नहीं आती। नहीं दिखत हे। तो संगवारी देख सकते हो, पूरा हमर जाम के चोरात हे मन ह। पूरा आज खत्म कर देबो। हो गए? बेंदरी चढ़े ऊपर में। हाँ? जाम चोरी करे बर बाघ हर खास तौर से आए हो। ये भाभी खुद खात हे भाई, देखे, ओकर खातिर चढ़वाए हे भाई, आप जाने न। हाँ, एक दो ठो नंबर में आ गए ना तो हम। ये दे हेरो। रियो, रियो। मीठा हे? ये, ते हाथ धरे हस जी। मीठा धर। मैं भी खाऊंगी, काम करत हे। चबाइस का नहीं? मटका थे, देख तो डांस करत हे। इसको धरते हैं, मेरे को पापन दे दो। यहाँ से खींचबे। ये सरपंच चुनाव बर ना गे रहे। ओकर बाद ले, ले, फोटो खींच दे। ये हरे हमर माँ। और पापा है। और माँ से मैं पहली बार मिलत हूँ, पापा से तो मिल गई हूँ, माँ से नहीं मिले हो ना भाभी? हाँ, पिक्चर देखे गे रहेन ता। माँ के बहन हरे। त माँ हा जानिस हे मोला आहे कि त डरत डरत आगे। ए दे धरो, खाहू तो। जरूरी है, अपन लइका आए। और हमर भैया कहाँ पे देस माँ ते यहाँ? घूमे बर गे हे, नहीं है। लुक लुक और खेलत हे वो। हाँ। आ रे बेटा, कैसे छो बेटा? चल, चल, सामने जाकर। चला, मोला चिन्हा तो ना? जाकर। हाँ, हाँ, चिन्हा तो ना बेटा? हाँ, हाँ, हाँ। बेटा। देख दे। वीडियो बना। मोहन। ओ देखो, जय जोहार संगवारी हो कने। मोहन मुंदेरा। जय जोहार संगवारी हो। मोहन मुंदेरा जी। सुते रही सभी संगवारी, अभी फिर से मोर लइका आए। लाइक नहीं कर दे, लाइक कर दे। ए, चॉकलेट देबो बेटा, अंशु ला चॉकलेट देबो? देबो? ओए तो चॉकलेट। ला, रुको ना भाई, लाए। मोला देवन दे, रुक ना बेटा। एला भी दे, एला भी दे, सविता, पप्पी। हला। और दे बेटा, मम्मा नहीं करस, अम्मा। वो है खाते। बोला माने या। बाय भाभी। रियो कैसे देखत? बाय। ए, बाय कर दे। बाय बेटा। बाय बेटा, रियो बेटा। बाय कर दे। झील सहकारी हवय तोर नैना।